मोला खुशी हे आज आप हमर संग हव, अउ यकीनन आज मैं आपसे जो कुछ कहहूं, ओकर से आपके दिल के तार एकदम छिड़ जाही। देखव, हमन ला लोग मन के बड़ अकन फोन कॉल इहाँ आथे, जेला मदद के बहुत जरूरत होथे। शांति के जरूरत होथे, पर उलझे होथे बड़ अकन बात में, अउ एक ठन बात ओला सबसे ज्यादा चिंतित करथे, ओ होथे अपन मयारू मन के चिंता। जब आप प्रभु ला व्यक्तिगत रूप ले जानथव अउ पाप क्षमा के विषय में आश्वस्त हो, तो आप ला शांति मिलथे। अउ शांति आप अपन बर चाहत हो, अपन बच्चा मन बर, अपन पत्नी बर, अपन दाई, अपन ददा बर, अपन रिश्तेदार अउ अपन मितान बर, मितान के परिवार बर। फेर बड़ घाव निराशाजनक होथे, जब हमर सबो प्रयास विफल हो जाथे या स्थिति अउ बदतर हो जाथे। अइसने लगथे हमर प्रयास ओला अउ दूर लेके जावत हे, ओला प्रभु करा लाए के बजाय। सब कुछ बिगड़ जाथे। अउ मैं बतावत हंव, मोर बर व्यक्तिगत रूप ले निराशाजनक बात ऊ होथे, जब मैं अपन प्रियजन ला ओ काम करत होए देखथंव, जे ओकर बर हानिकारक होथे, अउ मैं एकर जवाब जानथंव, फेर जवाब पाए के बेताबी मैं ओमे नइ देखथंव भई, बिल्कुल नइ देखथंव। बड़ झन सहमत हे कि दुनिया के सबले निराशाजनक बात इही हे। मैं ह एक बात सीखे हंव अउ आज के कार्यक्रम में ओला दोहराय ल चाहूं अउ एकर से आप ला शांति मिलही। हमन कोनो ला मजबूर नइ कर सकथन प्रभु ले मया करे बर। हमन ला प्रभु ऊपर ई बात पर भरोसा करे ल चाही अउ ई संभव होथे खाली प्रार्थना के द्वारा। शायद आप में से बड़ झन ह सुने होही, प्रार्थना करव अपन मयारू मन संग। मैं चाहत हंव कि जे बात आपके दिल ऊपर छाए होए, ओकर बड़ गुना प्रभावशाली रीति ले आप एला समझथव। अक्सर हमन कहिथन, "मैं प्रार्थना करे हंव," फेर भूल जाथन प्रार्थना के वास्तविक प्रभाव। तो मैं आप ला एक ठन छोटा सा कहानी सुनाहूं, जे वास्तव में एक ठन बिल्कुल सच्चा कहानी हे। एक जवान वर्ल्ड वॉर सेकंड में लड़ाई करे गे रिहिस। नवा दल म ओकर चयन होए रिहिस अउ जल्दी उ दक्षिण पैसिफिक के घमासान लड़ाई में जा फंसिस। ओकर दाई बड़ बरस ले ओकर उद्धार बर लगातार प्रार्थना करत रिहिस। वो चाहत रिहिस कि वो अपन जीवन प्रभु ला सौंपे, फेर ओकर ऊपर कोनो असर नइ होवत रिहिस। उ बंदा सुसमाचार के कड़क विरोधक रिहिस। जे जहाज ऊपर उ रिहिस, ओकर नांव रिहिस भोर के किरण। घमासान लड़ाई के दौरान उ जहाज ऊपर हमला होइस अउ उ डूबे लगिस। जब ओला लगिस कि अब कोनो आशा नो हे, तब ओ ह लपक के उ बाइबल लीस, जे ओला ओकर दाई ह लड़ाई ऊपर जात समय दे रिहिस। ओ ह सांत्वना पाए के उम्मीद में ओला खोलिस, त उ खुलिस भजन 139 में, अउ अचानक ओकर निगाह पड़िस 139:9-10। यदि मैं भोर के किरण के पंख उठा के समुद्र के पार जा बसंव, ते उहां भी घलोक ते अपन हाथ ले मोर अगुवाई करबे, अउ अपन दायां हाथ ले मोला पकड़बे। उ बंदा पूरा चौंक गिस, अपन जहाज के नांव बाइबल म पढ़ के। ओह अपन दिल प्रभु ला दीस। उ भयानक हादसा में से बचे हुए कुछ एक सैनिक में से उ बंदा एक रिहिस। बाद म अपन दाई ले मिलिस अउ ओकर बर लगातार प्रार्थना में बने रहे बर शुक्रिया अदा करिस। हमन जानथन कि अइसने स्थिति संयोगवश नइ हो सकथे। उ प्रभु रिहिस, उ प्रभु रिहिस। उ बंदा भोर के किरण नांव के जहाज ऊपर रिहिस अउ सुसमाचार के विरोधक रिहिस। निराशाजनक हालात में अपन बाइबल भजन 139 में खोलिस, जिहां भोर के किरण के विषय में वचन पढ़िस, जब समुद्र में डूबे वाले रिहिस। अपन प्रभु के महिमा में हम ताली बजाबो। आमीन। मोला पसंद हे, पसंद हे, पसंद हे अइसने काम जो प्रभु करथे भाई। देखो, फिलिप्पी 4:6 में एक वचन हे, जे शायद आप जानत होहू, ये पहली शास्त्र भाग हे, जे हमन अपन मयारू मन ला जतका के विषय में लागू करे बर चुने ल चाहत हव, अउ उ हे, कोनो भी बात के चिंता झन करो, फेर हर बात म तोर निवेदन, प्रार्थना अउ बिनती के द्वारा धन्यवाद संग परमेश्वर करा उपस्थित करे जाए। फेर हमन लगातार प्रार्थना करना हे। ई लिखे हे कि चिंता करे के बजाय अउ कोनो कठिनाई म उलझे के बजाय सिर्फ प्रार्थना करो। यदि प्रार्थना में हमन हवन, तो विश्वास करना हे कि जवाब मिलही। यदि प्रार्थना करके जवाब मिले के आशा नहीं रखथन, उ सच्चा विश्वास अउ लगन संग प्रार्थना करे में असफल होथो। अउ देखो, बाइबल कहिथे कि हमन विश्वास ले पाथन। तोर विश्वास के अनुसार तोर संग होए। जब आप कोनो बर प्रार्थना करत हो, तो बड़ घाव उ बदले बदतर व्यवहार करथे। पता हे काबर? एकर कारण नहीं जान पाए रहेंव, फेर बड़ बरस पहिली मोर पति ह मोला एकर कारण बताइस। ओ कहिस, "मैं तोर बर जतका ज्यादा प्रार्थना करत रहेंव, त ओतेक ज्यादा बुरा बर्ताव करे रहे।" मैं कहेंव, "हाँ, मैं घलोक बड़ इही महसूस करे हंव।" फेर वो बोलिस, "जब भी हमन कोनो बर प्रार्थना करथन, त प्रभु ओकर से व्यवहार करथे, हमन प्रार्थना करथन। तब हमर प्रार्थना ओ इंसान ला नइ बदलथे, फेर हमर प्रार्थना द्वारा प्रभु ओमे काम करथे। प्रार्थना करके हमन ओकर जगह म खड़ा हो जाथन, जे खुद बर प्रार्थना करे ल नइ जानथे। जब हमन जॉन, मैरी, जेम्स या जो बर भी प्रार्थना करथन, तब हमन ओकर मन के जीवन म प्रभु के काम करथन अऊ प्रभु ओकर संग व्यवहार करथे अऊ ओमन सही चुनाव कर पाथे। जब आप कुछु गलत करथो अऊ आप ला एहसास दिवाए जाथे, तब आप उही गलती म रहि के उही गलती ला घांव-घांव दोहराए ल पसंद करथो। फेर जब प्रभु आप ला ओकर एहसास देवाथे, तब अइसे बर्दाश्त नइ होथे कि आप कुछु गलत करथस। त तेकर सेती पहले से बदतर व्यवहार करथो। त यदि आपकी प्रार्थना ले कोनो बदतर बर्ताव करथे, त आप ला खुश होए ल चाही। ई कहे के बजाय कि ओ ये काम नइ करत हे, जइसने कि हमन अक्सर कहिथन, हमन ला कहना, "ओ वाह, प्रभु ह काम करत हे।" देखो भाई, याकूब 5:16 ई वचन के दूसर हिस्सा में कभो हमन कहिथन कि वचन के ए हिस्सा, बी हिस्सा होथे, अऊ हमन ए वचन के बी हिस्सा के बारे में कहेंगे। जे कहिथे, धर्म इंसान के लगातार करे के प्रार्थना में कुछु भी करे के बेसुमार सामर्थ समाये होथे। का ये अद्भुत नो हे? त प्रार्थना करे से काम शुरू होथे। फेर जानथो, हमन चिंता करके प्रार्थना ला कार्यहीन कर सकथन, या कोनो बात बर प्रार्थना करके ओकर ऊपर अविश्वास जता के प्रार्थना ला व्यर्थ कर सकथन। अइसे बड़ घांव होए हे, हमन प्रार्थना करथन कि कोनो दृढ़ निश्चय करे या कोनो मन फिरय या गलत काम करे ल छोड़य या कुछु भी बात होए, हमन बड़ झन बर प्रार्थना करथन, कोनो के चंगाई बर या ओकर हालत अउ बिगड़ जाथे या कुछ अउ नवा हालत। फेर इही उ मोड़ होथे, जिहां हमन ला प्रार्थना में बने रहना है, दुविधा म हमन ला नइ पड़ना है। झन कहो कि कोई फायदा नो है। जब हमन अपन प्रियजन पर प्रार्थना करथन अउ जाके अपन मितान ले कहिथन, "ओहो, जॉन त कभो नइ बदलही, जो नइ बदलही, मैं प्रार्थना करत हूँ, मोला नइ लगथे ओमे कभो कोई बदलाव आही।" हमन ला कहना है, "मैं प्रार्थना करके आशा करथौं।" प्रार्थना करना है, आशा करना है, प्रार्थना करना है। हमर शब्द म सामर्थ होथे, जीवन में जीवन अउ मौत के सामर्थ है। अउ मोर इही दृढ़ विश्वास है कि हमन ला जवाब मिले से पहिली प्रभु ला धन्यवाद देना जरूरी है। मान लो आप जनवरी में कोनो बर प्रार्थना करत हो अउ जून आवत हे अउ कुछ नइ होवत हे अउ हमर मन में संघर्ष है, तेकर सेती शैतान आके कहिथे, "देखो, कोनो फायदा नो है, कभू नइ बदलही।" फेर तब आप ला कहना है, "प्रभु, मैं आप ला धन्यवाद देथों, काबर कि आप जॉन, जो, जेस, जूसी में काम करत हो अउ मोला यकीन है कि ओमन बदलथे।" यीशु ह जे कहिस, वो मोला पसंद है, ओ है यूहन्ना 11:41। जब वो लाजर के कब्र करा गिस, ओहा पत्थर लुढ़काइस, नहीं, यीशु ह स्वर्ग डहार देखिस अउ कहिस, "हे ददा, आप ह मोर प्रार्थना सुने हो, तेकर सेती आप ला धन्यवाद। आप ह मोर प्रार्थना सुने हो, तेकर सेती मोर धन्यवाद।" अब विस्तारित बाइबल ओकर आगू कहिथे, अइसे उहाँ खड़े होए लोग मन के हित म कहे रिहिस, काबर कि ओला विश्वास रिहिस कि ददा ह ओकर सुने हे। अउ यदि ददा ओकर प्रार्थना सुने रिहिस, त जे उ करत रिहिस ददा के इच्छा है, अउ ई जानत रिहिस, काबर कि ओला ददा डहार ले अगुवाई रिहिस। जानत रिहिस कि ओमन ला जवाब मिलही, त तेकर सेती ई झन कहो कि पता नहीं प्रभु मोर सुनथे या आशा है, मोर प्रभु सुनही या मोला नहीं लगाथे, प्रभु ह मोर नहीं सुनिस। हमन ला कहना है कि भाई, हे ददा, आप ह मोर प्रार्थना ला सुनेव, तेकर सेती मोर धन्यवाद। चाहे मोला अभी कोनो फरक नहीं दिखत हे, पर यकीन है कि आप कार्यरत हव, जॉन, जो, सूजी, मैरी अउ मोर दाई या ददा या बच्चा में या जो कोनो भी। अउ आप जेकर बर प्रार्थना करत हो, ओकर आप ला जतका चिंता होथे, ओतेक आप कहो, आपके काम बर शुक्रिया प्रभु। अउ एक अउ बात, प्रार्थना करे अउ बोले के बारे म मैं कहे चाहूँ कि भाई, मत्ती 9:20-21 म लिखे है, "अउ देखो, एक स्त्री है, जेला 12 बरस ले लहू बहे के रोग रिहिस, पीछू से आके कपड़ा के आंचल ला छू लिस, काबर कि वो अपन मन में कहत रिहिस, यदि मैं ओकर कपड़ा ला छू लूहूं, त जरूर चंगा हो जाहूं।" त प्रार्थना हमन ला उम्मीद ले करना है। हमन ला ई नहीं कहल चाही, "देखो, मैं ह सब करके देख डारे हंव भई, अउ का करों, अब शायद मैं प्रार्थना करहूं। प्रार्थना हमर बचाव के पहली कदम होएल चाही। हर हालत में, हर चिंता में, आए वाले हर समस्या में सबले पहली प्रार्थना, अउ ओकर बाद हमर चिंता प्रभु ऊपर डालल चाही, प्रभु के काम बर। ओकर धन्यवाद अउ विश्वास में एक ठन कदम, अउ हमन ला का करना है? प्रभु के बखत ऊपर भरोसा। आप कोनो बर प्रार्थना करथो, तेकर सेती का एकर आशा है कि वो मसीह ला अपन उद्धारकर्ता ग्रहण कर लिही? यदि आज मैं हव कहूं, तो आपके संग अन्याय होही भई। तो प्रार्थना काबर करो? काबर कि आपके प्रार्थना लोग मन के जीवन में काम करत हे, काबर कि वो खुद बर प्रार्थना नहीं करत हे। यदि आप खुद बर प्रार्थना नहीं करके भी मसीह यीशु में विश्वासी हो, तो ई कोनो के प्रार्थना के जवाब है। जब मैं बाहर होथों और मोर कोनो जगह सभा होथे, तब मैं खाली अतका कहिथों कि प्रभु, जब मैं उहाँ जाहूँ, तब आप वो इंसान ले बात करके ओला अपन डहार खींच लेव। या मैं प्रार्थना करथों, यदि कोनो इंसान आप ला नहीं जानथे, त आप ओकर करा अपन चुने हुए कोनो सेवक ला भेज देव। अउ एक बात अउ, मोला आपके सगा मन के बारे में कहना है कि प्रभु हमेशा आपके उपयोग नहीं करही, अउ बड़ घाव हमन ला ई बने नहीं लगथे भई, काबर कि हमन प्रभु के मदद करेल चाहथन हमन सही मौका देख के ओकर से सही बात कहेन, ताकि ओकर उद्धार होए के प्रक्रिया में हमर थोड़किन योगदान रहे। हमन ला अपन इच्छा अनुसार नहीं, फिर खाली प्रभु के इच्छा अनुसार प्रार्थना करना है। तेकर सेती प्रार्थना करो कि प्रभु ओकर तक अपन चुने हुए सेवक ला भेजे। देखो, प्रभु त काम शुरू करथे, फिर सब ला चुने के हक है। अउ प्रभु जबरन कोनो के उद्धार नहीं करत हे, फेर ऊ ओला घांव-घांव अवसर देवत हे। मैं ह अपन ददा बर लगातार 30 बरस प्रार्थना करेंव, 30 बरस, फेर मोला कोनो चिन्ह नहीं दिखत रिहिस, कोनो भी नहीं कि ऊ बदलथे। फेर इंतजार के घड़ी में कुछ बात करना जरूरी होथे। खाली प्रार्थना करो, ओकर बारे म बने सोचना या हमेशा बने गोठियाना, विश्वास में बने रहना काफी नो हे। एकर संग आप ला मौका मिलथे कि आप ओ इंसान के भला घलोक करो, ओला प्रभु के मया देखावव। मान लेवव कि आपके बिहाव कोनो अविश्वासी इंसान ले होए हे या आपके अपन बच्चा अविश्वासी हे, त आप ओकर करा मसीही कहावत ला घुमा फिरा के झन कहव या ओकर संग मसीही भाषा में बात झन करव। देखो भाई, मसीही भाषा एक ठन अइसे भाषा हे, जे खाली हमन समझथन। यदि आप जोर-जोर से कहू, ओकर सामने जोर-जोर से कहू कि प्रभु की स्तुति होए, जे लोग मन अविश्वासी, ओकर बर ए मूर्खता, ओमन कही, "हाँ, हमन ला मालूम है का कहत हो भाई, हमन ला नहीं मालूम।" मोला अपन एक सहेली के सुरता आइस, अउ प्रभु ओला आशीष देवय, वो बड़ बने हे, पर हमन ला एहसास नहीं है, सबो झन हमर बात समझ नहीं पाथे भाई। मोर आंटी एक मसीही रहिस, पर वो अलग विश्वास वाले रहिस, हमर जैसन नहीं। ओकर अपन अलग मसीही भाषा रहिस, वो हमर नहीं समझत रहिस। मोर अंकल चल बसिस। मोर सहेली मोर खातिर मोर आंटी ले मिले गिस, अउ वो ह कहिस, "फेर प्रभु के स्तुति होए।" मोर आंटी के एकदम इंसल्ट हो गिस। मोला ओकर डहार ले कहे ल पड़िस, ओकर इरादा गलत नहीं है। हमन ला सतर्क रहेल चाही, ताकि जेकर उद्धार नहीं होए हे, उ हमन ला मूरख ना समझ बैठे या उ धर्म के अंधा ना समझ बैठे, काबर कि उ सोचथे कि आप खुद ला कुछ ज्यादा ही समझथो भाई। अब मैं कहत हूँ, ओला थोड़किन ध्यान ले सुनो। आप ला मोला बतायल होए कि आप सामान्य हो, अर्थात सांसारिक सामान्य नहीं, फिर एक ठन आम इंसान के जैसे आप घलोक हो। बात करके ओकर मजा भी लेथो। आप ला सतर्क भी रहना है, जैसे कि कुछ लोग मन ई सब कहे पर मोर ऊपर पथरा फेंकही कि मान लो कि आपके पति अविश्वासी है, हर रविवार के ओला अपन संग चर्च ले जाए के कोशिश करत हो, पर ओला मछरी पकड़े ल मयारू है। यदि आप ओकर से कहो कि ई रविवार मैं आप संग जाके मछली पकड़हूँ, का? का? धार्मिक स्वभाव कही, "अरे, ऐसे झन करो भाई, ते चर्च छोड़ के मछली नहीं पकड़ सकतो, गलत है।" हमन ला पवित्र आत्मा के अगुवाई मा चलेल चाही, अउ प्रभु हमन ला चर्च ना जाए के अगुवाई नहीं करही। फिर उ नहीं चाही कि आप विश्वास के दिखावा करो अउ कोनो ला जताओ कि आप ओकर से ज्यादा धार्मिक हो, अउ फिर का पता आपके शहर मा खास सभा हे या आपके शहर म जॉयस मायर के सभा हे। हव भाई, अउ पाछू बरस आप तीन घांव मछरी पकड़े गे होहू अउ दू घांव अइसे खेल खेले होहू जे आप ला नइ समझ आवत हे। अउ ई सब आप ह विश्वास के बुनियाद ऊपर करे हो, काबर कि आप प्रार्थना संग विश्वास करत हो अउ जानथो कि सब ठीक हे। आप कहे हो, "मैं बने ढंग ले समझथंव अउ जानथंव, मोला जे महसूस होथे, वो आप ला महसूस नइ होथे।" फिर जानो, आगू हफ्ता मोर जन्मदिन हे अउ जॉयस मायर शहर म आवत हे, मोला ओकर टीवी कार्यक्रम पसंद हे, का आप मोला वो गिफ्ट देहू? वो सभा में ले जाना गिफ्ट। एक टूरी हे जे अपन पति बर प्रार्थना में रहिस। ओकर पति ओला जॉयस के सभा में ले गिस जन्मदिन पे, अउ प्रभु ह ओ बंदा के आंखी खोलिस, ओला ओ मंच ऊपर स्वर्गदूत दिखाई दिस। वो ओकर बगल में बइठे रहिस, अउ वो फूट-फूट के रोए लगिस, अउ कहिस, "आप ला का होए?" वो कहिस, "वो दूत ला देखो, दूत ला देखो, दूत ला देखो।" प्रभु के काम अद्भुत होथे। हमन मुंह नइ बनाएन, ये जरूरी हे। अउ अइसे देह बोली अउ व्यवहार ना दिखाएन जे लोग मन ले कहे कि ओहो, आपके बर्ताव बेकार हे। ओह, ई का करिस भाई? कोती गे रहेव? आप ला उहां नइ जाना रहिस भाई। देखो, ओमन एकर बर तैयार नइ हे। अब सुनो भाई, आप ला का करना हे, काबर कि मोर करा जे समय बचे हे, ओमे मैं आप ला नइ समझायल चाहत हंव। ये बड़ जरूरी हे कि आप प्रभु के डर ला मान लेवव। फेर आप उ लोग मन करा धार्मिकता के प्रदर्शन झन करो, जे ओला नइ समझ पात हे। प्रभु के डर मानव अउ धार्मिकता के प्रदर्शन अलग बात हे। यानी मैं आपसे कहे चाहत हूँ कि उही बात मैं कोनो अविश्वासी ले जाके नइ कह सकत हूँ, काबर कि ओकर समझ म बिल्कुल नइ आही। अउ बड़ घांव एक ठन बने मिसाल बने बर आप ला खाली स्थिर रहना हे, अटल रहना, मयारू अउ नरम इंसान बने रहना हे। अउ आप ला एकर कीमत चुकायल होही कि आप 10, 15, 20, 25, 30, 35 बरस स्थिर रहो भाई। उ बरस म जब मैं अपन ददा में प्रभु के काम देखे चाहत रहेंव, कोनो चिन्ह नइ रिहिस, त प्रभु मोला ओ करे बर कहिस, जे मोर बर मुश्किल रहिस। ओला बने घर देना, अपन घर करा लाना, देखभाल करना। शायद आप जानत हो, मोर ददा लगभग 18 बरस मोर शारीरिक शोषण करे रिहिस, अउ मैं भयानक स्थिति में रहेंव। मोला जेकर बर कुछु नइ करना रिहिस, मैं ओला उ लायक नइ समझत रहेंव। फेर एक बात कहंव, हमन घलोक प्रभु के अच्छाई के लायक नो हवन, तेकर सेती मैं ह पगला गे हंव, फेर उही करेंव जे प्रभु ह मोर से कहिस। अउ आखिरकार मसीह ला अपनाइस, फेर ओह बपतिस्मा लिस। ए बताए में खुशी, अपन जीवन के आखिरी 3 बरस में मसीह में जीस अउ पूरे यकीन संग कह सकत, आज स्वर्ग में हे। फेर यदि ओकर उद्धार नइ होए, तब भी मैं अपन बखत जाया नइ करत हंव। यदि आप कोनो बर 50 बरस प्रार्थना करत हव अउ नइ बदलिस, तब भी हमन लोग बर प्रभु के काम नइ करथन या हमन नतीजा पाए बर नइ। हमन सही काम सिर्फ प्रभु बर करथन। अउ हेराए होए मन बर, ओकर बर प्रार्थना करना सही हे, ओकर न्याय या आलोचना करना गलत हे भाई। हमर जीवन ले ओला मसीह के पहचान कराना हमर परम कर्तव्य हे। आज संसार अंधकार ले भरे हे, अउ विश्वासी होए के नाते हमन ला मसीह के ज्योति बनना हे। यदि आप मसीह यीशु में विश्वासी हो, तो मोला आपसे कुछ कहना हे। आज आप इतिहास के सबले जरूरी युग में घलोक जीवत हो। प्रभु खुद आप ला चुने हे कि आप भुइयां ऊपर ई बखत हो। ई कोनो इत्तेफाक नो हे कि आज आप ई भुइयां ऊपर जीवित हो, वो भी इही विशेष बरस में। ओ बहुत मुश्किल हालात हे, बहुत गंभीर हालात हे। मैं एक आदमी ला सुनेंव, ई हालात सबले बदतर हे, वो बने घलोक हे। बाइबल कहिथे, "अंधकार अउ भी घने होत जाही, मोर महिमा मोर लोग मन ऊपर हमेशा चमकत रही।" एकर ये अर्थ नो, हमन ला बाहिर जाके हर नुक्कड़ ऊपर खड़ा होके प्रचार करना हे। शायद प्रभु ओकर बर आपके अगुवाई कर सकथे। ना करे तो अपन कार्यालय में, अपन स्कूल म, अपन घर म, अपन बाजार म, अपन पड़ोस म एक मसीही गवाही बन जाओ। दूसर बर प्रार्थना करो, ओकर विषय में वैसने बात करो जैसने प्रभु चाहत हे, ताकि ऊ ओकर जीवन म काम करत रहे। मैं पापी मन बर प्रार्थना करत हूँ कि ओमन ला ओकर मन के पाप अधिकायत में दिखय, अउ प्रभु ओमन ला आशीषित नहीं करय, फेर वो अपन पाप में ऐसे परेशान होए कि वो प्रभु के शरण में आही, कि ओकर रद्दा में ऐसे बाधा आवे कि ओमन ला मादक पदार्थ लेके इच्छा ना होए, शराब अउ लैंगिक दुर्व्यवहार अउ उ सबो बात के जेकर पाछू लोग मन भागथे। अउ मोर ख्याल में हमन ला लोग मन करा शांति के बने मिसाल रखना हे। लोग मन शांति चाहथे, हर जगह लोग मन शांति चाहथे। अउ एक और बात चाहथे, ओमन खुशी चाहथे। खुशी पाए बर लोग मन अपन बर कुछु ना कुछु खरीदथे, खुशी पाए बर छुट्टी मनाथे। जब मादक पदार्थ या शराब पीथे, त उमन के शांति अउ खुशी पाए बर अइसने करथे कई लोग। अब मैं आप ला वो आखिरी बात बताहूं, जे आप ला अपन मयारू मन संग करना जरूरी है। यदि आप कोनो अविश्वासिन संग रिश्ता बनाए हव अउ वो परेशान है, ओला ध्यान ले सुनव, ये बड़ जरूरी है। ओकर परेशानी ले आप परेशान झन होवो भाई। मोर पति ई बहने बात मोर बर करिस, जब मैं युवावस्था में रहेंव अउ अतीत ला भूले ल चाहत रहेंव, अउ डेव अउ मोर विहाव होइस, अउ बहुत खुश मिजाज, अउ ओला प्रभु से मया, अउ मैं एक ठन मसीही रहेंव, समझ नहीं पात रहेंव कि प्रभु मोला पूरा स्वास्थ्य देल चाहत हे। मोर जीवन में अउ मोर एती ओती कभो कोनो स्थिरता नहीं रहिस। मोर घर में सबो कुछ ज्यादातर उलझे होए अउ अशांत रहिस। डेव मोर बर शांति के एक ठन मिसाल रहिस, अउ मैं ओला दिन प्रतिदिन अउ बरस दर बरस देखत रहेंव कि ओ कइसने हालात बिगड़े पर घलोक एकदम शांत रहिथे। फिर ओकर कुछ बात ले मोला शुरुआत में घृणा होत रहिस। त हर स्थिति में आप ला तैयार रहे ल पड़थे। फिर मैं ओकर से बड़ प्रभावित रहेंव। मैं चाहे कुछ भी काबर ना करूं, ओकर खुशी के में कोनो कमी नहीं आई रहिस। ज्यादातर हमन का करथन? आपके बर्ताव गलत है, मैं दुखी हूँ, मैं चाहत हूँ बर्ताव बदलो ताकि मोला खुशी मिल जाए। फिर ये विचार, फिर ये मोला निर्भर बनाही। एकर अर्थ आप मा खुद समस्या है और मोर खुशी आप ऊपर निर्भर है। चाहे आज आप समस्या में फंसे हो या समस्या के बाहर हो, मैं आपके समस्या पर निर्भर हूँ। तो नियंत्रण शैतान के हाथ में है, काबर कि गलत बर्ताव के द्वारा शैतान हमेशा काम करथे। फिर प्रभु हमर नियंत्रण चाहत हे। मोर खुशी आप ऊपर निर्भर नो है, मोर खुशी प्रभु ऊपर निर्भर है। और प्रभु ला मोर में खुशी है और मैं स्थिर रह के बने मिसाल बनूं, मया जताए के द्वारा, सहायता करे के द्वारा, अउ आप बर प्रार्थना करे के द्वारा मैं प्रभु के सहायता ले दूसर बर एक ठन बने मिसाल बन जाहूं। आप ला चिंतित नहीं होना है। चिंतित होए के या निराश या परेशान होए के कोनो जरूरत नो है। कोनो सगा के बारे में जे भटके होए है, आप ओकर बर प्रभु के ज्योति बनो। तेकर सेती मैं आप ला प्रोत्साहित करे ल चाहत हूँ। आप चाहे कोनो भी हालात के शिकार बने हो, आपके प्रार्थना ले प्रभु ह काम करत हे। अपन विवेक सही रखो, अपन सोच सही रखो, अउ सुरता रखो कि प्रभु आश्चर्य काम करत हे। काली मैं इही विषय ला आगू बढ़ाहूँ। हमन इहाँ स्टूडियो में दोबारा जरूर आबो, बात करहूँ चिंता अउ परेशानी ऊपर, काबर कि ई आम समस्या है, अउ मैं चाहूँ कि आप हमर संग बने रहो। उ सबो झन ला घलोक संग ले आओ, जे ह इस समस्या से ग्रस्त है। एकर अलावा हमन चाहतन प्रभु यीशु के नाव में आप बर अउ आपके सबो सगा मन बर प्रार्थना करबो कि ओमन ला अपन पापी होए के एहसास होए अउ पवित्र आत्मा ओला पाप के प्रति कायल करे अउ अपन पाप वाले रद्दा से मन फिराए। मोर दुआ है, ओमन अपन पापमय स्थिति में स्वस्थ नहीं रहय, ओमन ला एहसास होए कि ओकर भूख प्रभु मिटा सकथे अउ आपके जीवन शांति अउ खुशी ले उमड़ के बहे। प्रभु यीशु के नाव म, आमीन। त ठीक है, आपके दिन शुभ होए। हमर संग दे बर धन्यवाद। आप शायद कभू नहीं जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान और साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जइसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।